रात जागे सरना। और इण राती जोग रे मायने इण भोमिया जी महाराज दरबार में जितना भी भक्तगण पधारिया है, सबां री बिल जरूर भोमिया जी महाराज मनोकामना पूरी करेला। आस्था राखणो रो हेलो करेला, बीरा कारज सरेला। कांई केवे देखो। जननी जिण तो ऐसा जिण, जननी जिण तो ऐसा जिण रखे दांतां के सूर। नहीं तो रहीजे बांझड़ी तू मती गमाजे नूर। जननी जिण तो चार जिणी, अरे मत जिणजे रे 40। चारूं रण में बाजसी तो चार घणा के 40। तेजू सिंह जी भोमिया जी ने मैं कोट कोट करूं प्रणाम। शरण पड़्यां री लाज राखियो, म्हारे रखजो सिर पर। तो तेजू सिंह जी भोमिया जी महाराज सरना, आज इण देवळ रे मायने, इण दरबार रे मायने कैसी आ जोत निर्मल जागी है। कांई भगतगण आज इण जोत रा दर्शन करे, कांई जोत हूं भोमिया जी महाराज भगतां रा कष्ट मिटावे और कांई बातां बणे देखो। अरे जागी जागी जोत रे, हे देवळ में जोतां जागी रे, जागी रे जागी जोत। क्या बात है। हेलो, एक मिनट भाई, जिता भी भगत खड़िया है, हाथ जोड़ प्रार्थना है, सगळा आपो आपरी जागा माथे बैठ पणा और सुणो, मिंदर रे आगे खड़ो कोई नहीं रेवेला, जिके रे जरूरत रो काम है नी, बो ही बठे खड़ियो रेवेला जोत आगे। बाकी जिता भी भाई खड़िया है, व्यवस्था भंग ना करे, सगळा ही आपो आपरी जागा माथे विराजमान होवे। जितने भी माताओं, बहनों, भाई बंधु, जिता भी खड़िया मिंदर रे आगे, जय हो, जय हो। हाँ, सगळा ने कहणे री जरूरत ना रेवे, एड़ो काम करणो है। हाँ, जिके रे काम री जरूरत री बात है, बो ही दरबार आगे खड़ो रेवेला, बिना फालतू मंदिर आगे कोई आदमी खड़ो नहीं रेवेला। सगळे बैठ पणा सुणिया बड़े पाऊं। बोले तेजू सिंह जी भोमिया जी महाराज की। चलो भैया। One, two, three, four. अरे जागी जागी जोत पिया, जागी रे जागी जोत रे, जागी रे जागी जोत वो। देवळ में जोतां जागी वो। अरे चवड़ चौगान रे घोड़ा, अरे भोमिया। अरे चवड़ चौगान रे घोड़ा। सगळे बड़े भाव दोनों हाथ उठा अपणा जयकार लगाणी बड़े भाव। हमको ना करो ना, काठा काठा मत होया ना। हाँ। बोले तेजू सिंह जी भोमिया जी महाराज की, बोले सच्चे दरबार की, बोले भादरी री राय की। देखो, जय बोले नी जिके री हाजिरी लिखीजे, साउंड आलो हगळों पहली ऊपर हाथ करे कि मारे की ना हो जाए, दादो की वो करे थारे, टेंशन ना ले। आरी कृपा होए नी तो सब बातां रो ठाठ होए। भगवान री और देवी देवता री, 33 कोटि रा देवी देवता ज्यारी कृपा हो जावे तो बीरे खजाना की को रहे। आजकल कहने कहा भाजी जय बोलो के जय बोलो थे, पैसा लिया थे, बैर जी के अभी मैं बोलां 4 बजे ताईं तो पछे कोई बोले कि ना बोले। तो हमें एक छावली और बाकी रही है। पछे पाठ रे पांच छावले हो जी। और पांच छावलियां पछे भोमिया जी महाराज, देवी 33 कोटि रा देवी देवता राजी होई नी जण कार्यकर्ता जागण है नी जिका चोखी चाय बणार लाई थार काण। एक छावली हिम्मत राख बणार बड़े भाव हुणिया। और पछे भोमिया जी महाराज रा परचा, इण जागा रा तेजू सिंह जी महाराज रा परचा भोमिया जी महाराज थे सुणोला, कठे कठे परचा होड़ा है, काई काई यांरी महिमा होड़ी है। और क्यों इतनी दुनिया भेळी हुवे है, काई करामात है, सगळा सुणोला। बोले सच्चे दरबार।